जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। मंगलू, मंगलू हवस का जी? ए मंगलू, कहाँ गे होही? सबो कपाट बेड़ी खुल्ला हे, न मंगलिन के आवाज मिले, न मंगलू के आवाज मिले। हो सकथे बियारा डहन गे होही का? अरे बाप रे, देखे, गांव भर इहाँ प्रोग्राम करात हन, कहीं तिहार मानत हन। अब ए मंगलिन ल देख ले, मार बियारा डहन बइठ ले हो, रबा रब, रबा रब बरत हे गा। ओहो, अइसन काम मत कर कभे, तभो ले माने नहीं। हाँ, फिर ये उम्मर में, ये उम्मर के माई लोगन ला अइसन टाइप के मैं रबा रब बरत नहीं देखे रहेंव भाई। ये कोई तरीका से बरई हे भाई? ओहो। चुप बे। वाह। कोन बरत हावे ज्ञान बाबा, मोला बता। अरे मंगलिन हरे, मंगलू घर के दाई हा। हाँ। बियारा डहन रबा रब बरत हे भाई ओ हा। डोकरी बियारा डहर बरत हावे। मैं खतरनाक आदमी हूँ। मैं तुमन ला खुदे अभी चाह पिया दूँ। डोकरी बियारा डहर बरत हावे। मैं खतरनाक आदमी हूँ। मैं तुमन ला खुदे अभी बिस्कुट खवा दूँ। मैं खुद सरपंच ला बुला देथंव। राम हो ना। ए सरपंच, निकल बाहर, तुम्हारे दरबार में दूत आया है। मैं खुद बुला देता हूँ। कोन अस गा? अरे ना। अरे कोन अस जी? बाबा। हाँ, ओए। काय ते हुत करायस का रे? बिस्कुट खाबे बाबा? बिस्कुट मैं नहीं खाऊं, ते खा। अतका बड़ बाढ़ गे हस, सियान ला कइसे हुत कराना हे तहूं नहीं जानस रे? हमर मन। वाह, तोर मन ते कुछ के कुछ बोलबे का? अरे, अतिक बड़ हमर बस्ती हे, सियान बनाहन कि हुत कराथे। सरपंच हाबस का गा, अइसे कि ते हा? सरपंच निकल बाहर। पढ़े लिखे रहते तब जानते तौर तरीका ला। पढ़ लिख के का करबे डोकरा? पढ़ लिख के का करबे? हमर गांव के भाई मन ला पूछ, कतको डॉक्टर हे, कतको मास्टर हे, कतको झन वकील हे, अउ कतको झन देश के सेवा जवान पुलिस में लगे हे। जानत हन सब रिश्वत देक लगे। देखत हस, अरे पढ़ लिख के लगे हे। स्कूल हम नहीं पिताजी जाया करते थे। कैसे रे? बाबा। हाँ। मैं नानचुन वाले पढ़ात रहे हावन हे बाबा। हाँ, हाँ, ले गोठिया। त हमन नानचुन संगवारी देव भाई अउ मैं दूनों टूरी मन के पाछू में बइठन। वाह। टूरी मन के बेनी ल नहीं कैंची में काट देन। हाँ। तन टूरी मन जाके नहीं बड़े गुरुजी ल बताए, अउ बड़े गुरुजी नहीं मोला घर भेजे अउ बाबू ल ज्यादा बलाए। त इसने शैतानी करहू त कते गुरुजी तुमन ला पढ़ाही रे? चुप डोकरा फोकरा। देखत हस, अब लइका जात हे कहत हंव त कुछ के कुछ बोले जात हस ते। काय रे, काबर हुत करात रहे? बिस्कुट खाबे बाबा? मैं नी खांव, ते खा। ए, गांव का होवत हे तेला जानत हे डोकरा फोकरा। गांव का होत हे? अरे गांव कोनो भाई मोला बताही तब जानहूं रे। अरे मोर बुता हे पंचायत में बैठना, 10 बजे ले पंचायत में बैठे रहथों ते 5 बजे पंचायत ला बंद करथों। हैं? शासन के काम आथे तेला गांव तक पहुंचाथों। घर में खुसरा ना घर खुसरा। का बताऊं मैं, उल्टा पुल्टा मत बोल ते हा। बिस्कुट खाबे बाबा? वाह, मैं नी खांव, ते खा, काय तेला सोझ बाय बता। बाबा, नहीं। हाँ। ये मंगलू घर के दाई हा। बियारा डहर बंगाबंग बरत हवे। ते कैसे गोठियाथस रे? मुंह में। वाह, देख ले एकर अक्कल ला। अरे, वो मंगलू घर के भौजी नान्हेपन के ससुराल आहे, तब के ओकर आदत आचरण ला जानत हन। आज ते अपलोग लगाथस बिचारी ऊपर। ओकरे घर जा जा के ललचल पिरल ललचा। बंद करबे नहीं रे। कुछ के कुछ, कुछ के कुछ बोले जात। सच्ची मुच्ची में नहीं बाबा, डोकरी बियारा डहर बंगाबंग बरत रिहिस हाबे मुच्छी वाले। हैं? हाँ, खुदे। बंगाबंग बरत रहिस हे? हाँ। सहीच के बरत रहिस रे? सच्ची मुच्ची वाले बाबा। अरे त गांव व्यवस्था ल पटेलिन देखथे। जा बला के लाबे। वाह। मुही ल तियारथे, देखत हस गा। ते जा बेटा, सरपंच बबा बलात हे कबे। मैं बला के लावं बाबा। हाव। तान मोला 100 रुपया देबे ना बाबा। अरे हाव दूहूं रे, फेर बला के त ला ते हा। मैं खतरनाक आदमी हूँ। राम हो। का होगे भाई, काबर रोथस रे? दीदी। हाँ? मैं योगेश पटेल सन डहर खेले बर जावत रहेंव। हाँ? त डोकरा मोर बिस्कुट ल नंगावत रहिस हवे। चल रे, कइसे सियान आदमी तोर बिस्कुट ल नंगाही रे, तहूँ रंग रंग के गोठियाथस। ते बिस्कुट खाबे दीदी? नइ खांव भाई। का होगे? तोला नहीं। हाँ? डोकरा बोलाइस हवे। वाह, गांव के सरपंच का काय? डोकरा ओकरा नइ कहाय। डोकरा फोकरा। कथस। का होगे सरपंच कका, काबर बलाहस गा? अरे लइका बड़ा विचित्र गोठियाथे बेटी। कइसे? अरे कभू नइ सुने रहेन तेन बात ल करथे भाई। का होगे तेन? अरे मंगलू घर के भौजी ल वो। हाँ, हाँ। वो कोठार डहन बरत रहिस कथे। अरे, ते कइसे रंग रंग के गोठियाथस रे, हैं? रात दिन दाई घर आथन, जाथन, खाथन, पियथन, कहीं नइ जानन, अइसने अपलोग लगाबे। ओकरे घर जा जा के पियत खात हो, तेकर सेती गुन लगावत हवो। देख ले कइसे गोठियाथे तेला, पियत खात हो अइसे कथे। अतका दिन ले दाई ल कहीं नइ जाने ना, तहूँ रंग रंग के झन गोठियाय कर। सच्ची मुच्ची में नहीं दीदी। हाँ? डोकरी बियारा डहर बंगाबंग बरत रहिस हवे। सहीच बात हे भाई। पार्ले जी कसम। कका, हैं? एकर बात सही होही तइसे लागथे। कइसे हो? काबर महूँ गली डहर ले आहूँ नी, हाँ। त सब चुप्पे चुप्पे गा, अपन अपन हाँ, हाँ। गोठियावत रहिस हे। त अपने अपन काबर गोठियाथे रे भाई, कहीं बात ल सुन डरे हे, है ना? हाँ, हाँ। त हमर मन तक लातिस, सियान मन तक। हाँ। तुमन सुने हो त नइ सुने हो भाई, हमन ल दू चार दिन होगे बात ल सुने हे। हाँ। ए दे अइसन ढंग के सुनत हन। हाँ। तब तो जानतेन गा। हाँ, तब तो कहीं करतेन। है ना भाई? हाँ, हाँ। अउ अपने अपने बीच में बात ला सुमगुम सुमगुम रखे हे। रखे हे, हाँ। अउ का कहात होही, सियान मन आज ले नइ सुने होही गा। हाँ, हाँ। मिटका दे हे कहीं, है ना भाई? कहीं, हाँ। तब बइठका रखेच ला लागही का, कइसन ले? अइसन में बइठका सकेले लागही। त लइका के बात में आके कोई बइठका रख डरेन। हाँ, हाँ। बात सही होइस त होइस, अउ गलत होगे त? हाँ, बात तो सही कहाथस बेटी, लेकिन लइका मन सहीच बोलथे वो। हाँ, यहू बात सही हे कका। है ना? त बइठका त रखेच ला लागही। हाँ। अउ मंगलू बबा ल तक बलाए लागही। हाँ, ओला त बलाए लागही। अउ सब पंच वंच मन ला, सियान मन ला बलाए हाँ, सबो ल बलाए लागही भाई। त मंगलू बबा ल भेज देथों बलाए बर। वो टूरा ल भेज देना। ए भाई, आत रे। वाह, ओकर उदिम ला देख ले। आत भाई, आत रे। आ तो। डोकरा टाइम पास करत हवे अउ। वाह। का बताओं रे, इतना मार मारहूं नहीं तो हालत खराब हो जाही अब। त ते कहाथस तिहीच ला गोठियाथन का रे? सोच भाई, बइठका सकलाना चाहिए गांव में चमाचम। त चमाचम बइसकच बर तो गोठियाथन रे। हमर घर डोकरी दाई के परियारी सबे तो गोठिया डोकरा फोकरा। वाह, देख ले टूरा ला। नानकुन रिहिस हे तब के बात ला ये जानत हे, बने जानथस रे? खुदे, कभी तो पूरा दूध ला मुनु बिलाई पिए रिहिस हवे। हाँ। हमर घर दाई ला समाज सेवा करी डोकरा फोकरा। देख ले, बड़ दुरिहा ल जानथस रे। मुनु बिलाई पिए रिहिस खुदे। बिलाई पिए रिहिस बेटा दूध ला? मुनु बिलाई, मुनु बिलाई, मुनु बिलाई। ना? अउ सुतई ल दुहनी म कोन राखे रिहिस रे? मुनु बिलाई कोन निकोरत रिहिस? हाँ, ओकर हाथ हे का? त जान भाई, मंगलू बबा ल बला के ला। मोला डोकरी चुहक दियो। चल रे, कहीं दिन भर उहीच बुता करत रही, दुरिहा ल चिल्लाबे, मंगलू बबा आ तो अइसे कहिके। तैं मोला 50 रुपया देबे ना दीदा? हाँ। मैं खतरनाक आदमी हूँ। राम। देखत हस कका, गांव व्यवस्था बिगड़ गे कि कतका कन खर्चा कर रहे हो गा? 85,000 रुपया खर्चा कर रहेन बेटी, अउ सियानी ल उही करत रहिस ओ बखत। हाँ, बबा अच्छा करत है ना भाई? ना, हाँ। अउ आज ओकरे घर पै निकलत हे। निकलत हे। है ना? हाँ, हाँ। तो व्यवस्था ल कैसे ढंग के बनइस होही ते समझ में नहीं आए। नहीं आथे भाई। है ना भाई? हाँ, हाँ। अब सबो झन आही तब पता चलही का करिस, का नहीं करिस, ओते कन पैसा के। हाँ, हाँ। नहीं? बहुत हिसाब किताब हो गे बेटी पैसा के, हम सब मान रहे। हाँ, अब सियान आदमी कहिके बतइस तेल मान गेन। हाँ, हाँ, हाँ। त कतको झन ला तो गांव तक बहिरी निकाले रिहिस कथे। अरे, ओकर जमाना म उसने चलत रिहिस गा। हाँ, हाँ। अइसन मन ला मैं गांव में रहने नहीं देंव, अइसे कहा है। उसने कहा है का? हाँ। हाँ। ये दे, महिला पंच मन दिखत हे, अउ पुरुष पंच मन तो कोन जना? ओमन मीठ मीठ, मीठ मीठ के बेर रथे। त? मंगलू बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। मंगलू बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। अपन गांव के चहुमुखी विकास कराना है तो मंगलू बाबा चाह पिया के सरपंच बनाना है। इहाँ चुनाव चलत हे रे। बाबा, सीता मैया ल नहीं, रावण चोरा के ले गे कहिके मोला बताइस हावे, त मैं लाए बर जात रहेंव बाबा। तन बजरंग बली मैं जाऊं कि तन मैं घर आ गेंव। बने करेस। मोला काबर बलाहस जी? तोला नहीं बाबा, वो डोकरा बलाइस हावे। अरे, ओला वइसन नहीं कहा रे। वो सरपंच हे, आदर सम्मान से बोले जाथे बेटा। राम राम गा सरपंच महोदय। राम राम भैया, राम राम गा, राम राम। आहा ते महिला पंच मन घलो आहे। हाँ, महिला मन आहे। अच्छा, और ठाकुर? हाँ, का बात हे, सब समाज म वहाँ सकला हो जी? अरे, माता जी के स्थापना करे हन, आज पांचवा दिन हो गे, हाँ, हाँ, है ना भाई? हाँ। शुरू दिन एक कन दिखे, तहां ले चार दिन ले दिखबे नहीं करे गा। मैं तो प्रोग्राम में चल देथों ना। हाँ, प्रोग्राम में चल दे रहे, हाँ, हाँ, है ना? हाँ। बढ़िया से पूजा अर्चना करेन भैया, हाँ, है ना? हाँ। पंचमी के पूरा नियम धियम ला संपूर्ण करेन महाराज के माध्यम से, हाँ, हाँ। है ना? अउ जइसने पूजा ह संपन्न होइस, अच्छा। तइसने हमन ला अचानक एक ठन बात सुने बर मिल गे गा। कैसे जी? अरे, तुंहर घर भौजी ला कोठारतिन बरत रहिस कथे। कैसे बड़ा विचित्र बात करथो जी आप हा? अरे, हमरे घर आत हो, जात हो, खात हो, पियत हो, हमरे घर अइसन आरोप लगात हो। अरे, आथन, जाथन, खाथन, पियथन, उहाँ तक ठीक हे, लेकिन गांव भर सुन डरे ते बात ला कैसे हम दोब देन गा? कैसे करना हे जी? कैसे करना हे? यह गांव भर बात हो गे हो, कैसे करना हे कथे? दाई ल बैठका म बला। सियानी ला? हाँ, बलाए ला। बैठका में? हाँ, हाँ। बलाए लगही गा। अरे दादा रे। हाँ, अच्छा, वो सियानी ला बलाए लगही। हाँ, बलाए तो विषय तो ओकरे ऊपर हे गा। अरे हाँ, हाँ, का झन करे बाबा? हाँ, हाँ, बलाए लगही जा। अरे हम वो नहीं आओ करेन जी। हाँ, हाँ, करेस गा। बलाए लगही। बलाए लगही, विषय तो ओकरे ऊपर हे ना। चल ठीक, हम बला देथन। हाँ, जा बला के ला। अरे ये डोकरी, अरे निकल तो ते ह बहिरी। आ। अरे चल दाई डोकरा, प्रोग्राम ले आगे कातिया, पैसा ल घिरियाहूं रबर लगा के। अरे घुचो डहर, बने नाम जगात हते गांव में। ये कैसे हो जाथे, प्रोग्राम में जाथे वो, दुनिया भर ले टेंशन ले कथे हमर कर, हाँ, काला टेंशन नहीं होई, ये नवरात्रि नहीं गुनाथे वो, उही म लाल, उही पलेन, दोनों ल संघरा मारे त नहीं होई टेंशन। ते दुनिया भर के झन गोठिया डोकरी ते दुनिया भर ले कभू लाल आंखी नहीं देखाय ते हमला लाल। अरे तो रोथस काबर वो? कोन ह रोथे? हाँ। पठौनी आइन तब नहीं रोइन ते अभी रो, ओते काकर बल में गरजथस, काकर बल में गरजथस? काकर बल में गरजबे, हम अपन बल में गरजथन। का तोर बल में गरजथस गुरगुरा? ये ईरा खार में 2 एकड़ खेत हे ते काकर नाम में? तोर नाम में। ये दे वो 2 एकड़ खेत मोर नाम में दाई। ओ 35 किलो चाउर मिलत ते काकर नाम में? तोरे नाम में। ये दे चाउर तक ह मोर नाम में मिलत हे। खाय ल देथों त खाय ल देथों, नहीं तहीं ठिकलो जाई। सेप्टिक तक में अधिकार नहीं हे दाई, मोर नाम में आय हे। बइठन देथों त बइठन देथों, चल दाई मोरे बूता बाढ़ जाई। अउ एकर बर मैं कतक हगिस ला पूरत रहूं कही। अरे ते रंग रंग के झन गोठिया डोकरी बता दे हमें, हाँ। हैं? कतका इज्जत रहिस हे सोमनी में मोर, ते पूरा पानी पानी करके रख दे। ए दाई, अल पानी पानी होथे त वो ORS घोर नी पीतिस वो। हाँ, एला का बताओं कथों मैं, हाँ। दुनिया ल भर ले, दुनिया ल भर ले तनी आत हे दाई। चल तो, चल, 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 बैठका में जाना, चल तो। कहाँ? अरे बैठका में। ओकरे बर दुनिया ल भर ले तनी आग गोठियात हस, चल न माई लोगन ला त आगू आव कहत हे, आ, आ। चल।